सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गया जी में आज से पितरपख मेला शुरू हो जाए। आज 17 सितंबर है। विश्वकर्मा पूजा लोग जगह जगह मनौतन। सभे के विश्वकर्मा पूजा के बधाई। आज अनंत चतुर्दशी भी है, लोग करतन विष्णु भगवान के पूजा। आज दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल अपन पद से देतन इस्तीफा आउ नया मुख्यमंत्री कुर्सी दिल्ली में संभालतन। केंद्रीय मंत्री जीतनराम मांझी कहलका कि नोएडा नियन विकसित होएत अपन गया जी। देश भर में एमबीबीएस के 75,000 सीट बढ़ावल गेल। मगही मगध नागरिक संघ कोलकाता के फिन से निर्विरोध राष्ट्रीय अध्यक्ष पारस कुमार सिंह के चुन लेवल गेल। भूमि सर्वे में दिक्कत न होवे इलेल अमीन सभे सिखतन कैथी लिपि। उड़ीसा में हर महिला के खाता में साल में 10,000 रुपया जाए। जम्मू कश्मीर के 24 सीट पर पहला चरण के चुनाव कल करावल जाए। कुल 219 उम्मीदवार के होए भाग के फैसला। जमुई में बेली पुल के एगो पिलर धंसे से पुल पर आवागमन बाधित हो गए। मधेपुरा के श्रीनगर में एगो सिरफिरा अपन पत्नी के सिर काट के सिर हाथ में लेके सड़क पर घूम रहल हल। शंघाई से टकरायल तूफान बेबीनका, जनजीवन होयल अस्त व्यस्त। पापुआ न्यूगिनी में हिंसा होयल जकरा में 20 आदमी के है मौत के खबर। हूती विद्रोही एगो आउ अमेरिकी MQ-9 ड्रोन के मार गिरौलन। पाकिस्तान मंदिर पर हमला के विरोध जतौलन वहां के लोग। आज विष्णुपद प्रांगण में पितरपख मेला के भव्य उद्घाटन कैल जाए। पुण्यतिथि पर याद कैल गेलन शेरघाटी के पहिल विधायक आउ स्वतंत्रता सेनानी जगलाल महतो। इंटर कॉलेज गुरुआ में मनावल गेल जगदेव जयंती। पुलिस जवान से लुटल सर्विस रिवॉल्वर 9 दिन बाद पुलिस कर लेलक जब्त। गया करबला से निकालल गेल जुलूस ए मोहम्मदी। और अब कुछ खेल के समाचार। एशियाई चैंपियन ट्रॉफी में भारत कोरिया के 4-1 से हरा के फाइनल में जगह बना लेलक। भारत के फाइनल में मुकाबला चीन से होए। पहलवान साक्षी मलिक और गीता कुश्ती लीग जल्दी शुरू करतन। अर्जुन तेंदुलकर गोवा के विरुद्ध एगो मैच में 9 विकेट चटकौलन। बांग्लादेश के टीम भारत के विरुद्ध टेस्ट खेले से पहले अभ्यास शुरू कर देलक। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।